बेटा ये छपड़ा यहाँ ठोके लंसन जब 6 गो तो पोस्टमार्टम में निकले 9 गो। बेटा ये छपड़ा यहाँ लड़की के फेरा में जब मर्डर हो जाला तो दोस्ती यारी के चक्कर में तो साला गदर हो जाला है बेटा। चूजा के पंख निकलला से कबो मोड़ ना होई। छपड़ा जिला के छोड़ के एक जिला कोई और ना होई। बेटा ये छपड़ा एक इतिहास जब पूछे लगबो तो पाइट में छुल छुल मुँहते लगबो। अरे बंद करसन डायलॉग अपन डायलॉग में तो के दम नहीं है। नौ छो तो हम करबे करम काहे कि तोनी से पहचान हमार कम नहीं है। मत ले पंगा है बेटा, रुक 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 सुन के जो मत ले पंगा छपरा जिला से, वरना लड़ल बड़ा मुश्किल होई। एगो ऐसन इतिहास लिख दे पढ़ल बड़ा मुश्किल होई। दू कौड़ी के धमकी दू कौड़ी के लोग देला। ए बेटा सुन ले, दू कौड़ी के धमकी दू कौड़ी के लोग देला। ई छपरा जिला ह, सीधे ठोक देला। तोरा जिला के भातार जिला छपरा हो। अरे ए बेटा सुनना रे, सुनना कि जितना लगाए के बाद दम ते लगा ले, जितना लगाए के बाद दम ते लगा ले। ई छपरा जिला ह, एको गो उखाड़ ना पड़ी। आ जवन हिलाए के बाद पवन हिलाए। सस्ती चीजों का तो बेटा दाम अलग है। हम छपड़ा वाले हैं बेटा, हमारा काम अलग है। सब 16 साल का था खलनायक, देख ली रऊ से दिन गाड़ी में बत्ती भोर टेक ली। जवन शतरंज खेले के बाद खेल तोड़ा के तोड़े तरीका से मार दे। बेटा छपरा जिला से बानी, दोनों टंगड़िया धके फाड़ दे। तोरा जिला के भातार जिला छपरा हो। तार झूठा प्यार पावे खातिर ही छपरा के सिर मोहताज नहीं खे। जा तारा के माफ कईनी, कौनो बात नहीं खे। खुद में बल होखो उहे बलवान होला। जे छपरा वालन से अझुरा जाला वो खाली जियान होला। जिला जिला के बात बा, छपरा से कोई लागी ना। एक बार जे लाग जाई ऊ कबो जागी ना। बात हो को काटा के चाहे हो को साटा के, हर चीज में एकर नाम बा। ई छपरा है बेटा, बदनामी के डर मत देखइहा, सब में एकर नाम बा। जानते हो बेटा, बेईमानी के काम से रंगदारी के दाम से हम मुद्द देता है लोग पॉइंट में छपड़हिया के नाम से। पत्थर केतनो पिसाल लेकिन मैदान ना भय। छपड़ा के कोनो जिला पे छाड़ देबो ऐसन जिला साला कोनो फायदा ना भय। पीठ पीछे वार नहीं करते, पीठ पीछे वार नहीं करते। ये छपरा वाले धोखेबाजों से प्यार नहीं करते और दोस्ती बड़ी वफादारी से निभाते हैं। दोस्ती बड़ी वफादारी से निभाते हैं। अगर कोई दोस्ती में करे गद्दारी तो उसे माफ नहीं करते और लोग उंगली उठाते हैं इन पे, और लोग उंगली बहुत उठाते हैं इन पे। इनका भी एक असूल है, ये दुश्मनों से बात नहीं करते। लिखते तो बहुत है पर सबकी शायरी में वो बात नहीं।
और बेटा तुम टक्कर लोगे छापरा वाले से, इतनी तुम्हारी औकात नहीं। छपरा के लइका के मुंह से निकलल बोली, छपरा के लइका के मुंह से निकलल बोली आ 2 कदम चलल गोली, कबो वापस ना आ सकेला। बेटा यही से कहे नहीं जुड़िए न छपरा से, ना तो तेला दीबे। सिस्टम थोड़ा सही रहे तो आराम बहुत रहेला, यहाँ के लोग के काम बहुत रहेला। आ जरा सोच समझ के चुनियो लो आपकी छपरा के विधायक, काहे कि शाम चौक के ढलवा पर जाम बहुत रहेला।